करू प्रार्थना सेवालालेर, आई वाळेर, झुरी वाळेर, जत चालिय तारो गजर, ओत काई चाले निकाळेर, गुण दोष हमेम छ घणो, प्रभु तू दयारो सागर छे। सतबुद्धि द संसारेम, बस तू हमारो ईश्वर छे, बस तू हमारो ईश्वर छे। सद्गुरु सेवालाल महाराज की, जगदंबा माई की, गोपाल कृष्ण भगवान की। गणराज गणपती काम लागू दे सुती महादेव पार्वती। हा। दी शब्देम बलाताणीन। अरे वा। सर्वप्रथम वंदन करेर छ। हो। करन भजन करो छ। हा। हे प्रथम वंदन भारत मातान। पुरंदर नेता। ओ देशेर शूरवीरेन। प्रथम वंदन भारत मातान। हा भाई बोल। ओ आई भाया। पुरंदर नेता। ओ देशेर शूरवीर। ए मातृदेवो भव, पितृदेवो भव। अरे वा। आचार्य देवो भव। हा। हमार जीवनेन आदर्श देवाळ ये लोक। अरे वा। हमार जीवन घडायवाळ ये लोक। हा। करताणीन पेले वोनून वंदन करेर छ। वा, वा। ए जन्मेवाळे। हा भाई बोल। ए माता पिताना। हा, हा। आतेर नायक कारभारी, पोलीस पटल्या, सरपंचेना। वा, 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 वा। माता भगिनीना। वडीलधारी मंडळीना। ओ आई भाया। पुरंदर नेता। ओ देशेर शूरवीर। ए बाल गोपाल। हा, हा। तरुण मित्र भाई। वा, वा। ए अंगेरी जबाबदारी तमार हाते माई, भियाव तमार हाते माई। वा भाई बोल। देशेर विकास, तांडेर विकास जर करेर विय। हा। तो तरुणेना संदेश दिनो कबीरदास महाराज। वा रे वा, वा, वा। एक सुंदर बात को। हा। एक दोहा के लागो। वा रे वा, वा, वा। कबीर खड़ा बाजार में, हाँ। ले लूं काठी हाथ। कबीर खड़ा बाजार में, ले लूं काठी हाथ। जो अपना घर फूके, चलो हमारे साथ रे भैया, चलो हमारे साथ। मैदानेम उतर जाव करन वोनून वंदन करेर छ। हा। हे राठोड सर विनंती कर, विनंती आते लोकून। ए धुरंधर नेता। ओ देशेर शूरवीर। चराचरेम वास करेवाळ आदिमाया शक्ती संत शिरोमणी जगद्गुरु सेवालाल महाराज, हरित क्रांतीर प्रणेता, हा। एनून वंदन करताणी। अरे वा। चालू विषय सुरुवात करेर छ। हा, हा। समाज प्रबोधन पर कॅसेट आपण सादर करेर छा। अरे वा। ओर सारू समाजे माई काई विकृती छ, हा। वो काढणू गरजेरी छ। वा, वा। करताणी आपण विषय पकडताणी भजन सुरू करेवाळ छा। हा। अरे आ सेवा रे भाया, तुटेला रे आदी रे माया। हमार समाजे माईर लोक काम कर करन मरगे। हा। आपण देखरे छा। अरे वा। धरण हम खोदरे। धरण हम खोदरे, शेततळाव हम खोदरे, केरी बिल्डिंग हम बांधरे, वो रेट चेंदाताणी हमज मररे। हमज मररे। हा। साखर कारखाना हम चलारे। साखर कारखाना हम चलारे, खोड़ कुंदा हम खोदरे, भाटा हम अटारे। पण सेवा भाया ऊज वात को। अरे वा वा। समाज जना बिगडो तांडे माई। हो। ये तांडे वाळेन बिगडे वाळेन आंगाडी सदार। अरे वा, सदारले। आणि जना ये सदर जाय। हा। जना गोर केसुला नाई मोर जाय। अरे वा वा। ओर सारू हम कत फसरे छा। हा। ये वातेर विचार करा। अरे वा वा। बोलवाम माता बेन वेंडी वेगी पार। वा भाई बोल। करोडेती बरबादी वेगी हमार। हा। वा वा। ए विरोध किदे कोनी नोकरदार। हो। हद वेगी येंदुर वेंडपणा। अरे ए बोलवा बोलवाम हमार समाजेर महाराष्ट्र माईर पूरे। अरे वा। 1 अब्ज रुपया बरबाद हुए। अरे वा, बरबाद हुए गो। पेलो बोलवा आयो। जिलेबी खायरो। हमारी याडी जिलेबी खादी। अरे वा, एक छोरा वे तो पाव भर, दी वे तो आधो किलो, तीन वे तो तीन पाव, चार वे तो आधो किलो। चार वे तो 1 किलो। 1 किलो। न खाणो वे तो? वावड़ीम फेंक देरो क लागो, नहीं पूरे मेरा देरो रे भ्या। तारी याडी तोन दिनी का? टक टक देखरो, मारी याडी आड़ो पदर लेताणी गप गप खारी, दिनी कोनी, मर जाईस बेटा क लागो। दिनी कोनी। दिनी कोनी। अज्ञानपणा। हा। देखा। अरे वा। ए माई हमार 6500 तांडेर माई। अरे वा वा। 25 कोटी रुपया गे जिलेबी। हाव, जिलेबी। फायदो केर हुयो? हाव, जिलेबी काढे वाळे। जिलेबी काढे वाळे। हा। दुसरो बोलवा आयो। अरे वा। जर क लागो नानी पोतेन ओवाळेन न गीतो, पोतो मरे शहरे वाळो। हा, छेनी। कतराक पोत मरे नानी? एकी कोनी मरे वडारी। एकी कोनी मरे नी? हा। ए तीन वस्तू लेगी। अरे वा। कुणसी लेगी रा? कुणसी, कुणसी? नारळ, दस्तीन, पेड़। जमाईर कटवाच काढी। 7 मीटरेरो फेटिया म्हणजे कटवा कडाऊ फेटिया। हा, ओर फेटिया, काचळी, ओळणी, हा। आय जायर खर्चो, पामणचारी। अरे वा, 2 मिनाच पकडो लोकू घर। एक जमाई 3000 रुपयाम बुडो। 3000। सरासरी आपण एक तांडो। अरे वा। 1 लाख रुपयाम जर बुडो, हाव। तो 6500 तांडेर माई। अरे वा। 65 कोटी रुपया। हाव। हमार नानी बुडाई रे। नानी बुडाई, नानी। ये वातेर विचार कना करेवाचा? नानी कचप जाय रे, 2-3 मिना जमाई घर पामणी रे जाय रे, बलवा कसेन ले जाय रे? कसेन ले जाय रे? तीसरो बोलवा आयो। अरे वा। जर क लागो नणद भोजाईन बंगडी न पेराई तो भोजाई मरे शहरे वाळ। छेनी। हा, वलटो वेगो। वलटोच। भोजाई क लागो नणदेन बंगडी न पेराई तो नणद मरच। मरे तो नी, ओन काई आचार घालेर छ क पछ? कतरा भला बोलवा। हा, वा। पाचो नवीन आये। अरे वा। काई आयच? काईच महाराज। देखा आपण। हा। जेन एक बाल बच्चा जोगो। श्रीदेवी याडी देव। हा। जापरता माता देव। हा। रतन दादाजी महादेव। कतरा घर भीक मांगी रे? दादाजी महादेव। सात घर 1-1 रुपया भीक मांगी नी बंगडी पेरी। बेन बंगडी पेरी तो पेरी। वज दन फोडेरो क लागो, न फुटी तो आटेम रांधन खालेरो क लागो। अतरा काई वेंडे धंदा। हा। हमार समाज सरी वेंडो समाज कदी छेई। मारे वा छेई। आणि अब तो हमार एक मनक्या माई बोलवा आय। हा, अच्छा। ये खेतावत, खेतावत। खेतावत, खेतावत। पवार, पवार। पवार, पवार, चव्हाण, चव्हाण। भाई, भाईच। भाई, भाई वेन बोकड्या काटेरो छ, बेटी जमाईन बलायेर छेनी। सगा सणेन बलायेर छेनी। केनी बलायेर छेनी, दन भर बोकड्या खायरो, सांदोळा लगवान उडको जो कोणी वकडाम फेक देरो। वा, असे वेंडे धंदाती। हा। हमार 100 कोटी रुपया चले गे। वा रे वा। तरी हम वातेर विचार कोनी करे। कोनी महाराज, कोनी। म्हणजे आपण एक नवीन बोलवा लावा ना। हा, लिया, चाल लिया। कुकरन लावा, देखा। जे बाई एक पसीभर भलामा न खाये बा। कुकरन? जे बाई एक पसीभर भलामा न खाये, ओर मालक सांजे ताणी मर जाय। कडक वे जाय। हा। पण आबू कुकरन भलामा खायरो? भलामा भी गपगप बाटी सरी खायरो, तेल निकळ जो कोण नाके होटेन चोपड लेरो। करिये कये? करे। करे नी। करताणी आपण आंगेर विचार करा। हा। ओर सारू सेवा भाया केगो, जेता भाया केगो। वा रे वा। ये वातेर विचार करणो गरजेर छ। हा, छ महाराज। करताणी आंगेर वात काई के? हा। हकीकत काई कू मारे गोरूरी। वा वा। ऐरी वटाते हिंडच कोरूरी। वा भाई बोल। कसा बेन विकारी करच धोरूरी। ए हो। तांडे तांडेन खागे पुढारी। अरे आशीर्वाद। मेळ छेनी तारे समाजेमा, मेळ छेनी तारे गुरुमा। जेता भाया, सेवा भाया, हमार समाजेन आची आची वात केगे। हा, केगे महाराज, केगे। जेता भाया को, हाँ। तो साहब को गैया बेचना नहीं। बेचना नहीं। हमारा दलाल हमार गावडी वेचरे। हमार गावडी वेचरे। अतराज कोनी। हाँ। आपण देखा। बरे बा। हमने गोमूत्र लेन गावडी छेनी। अच्छा, अच्छा, अच्छा। कत छ? हम छळीर गोमूत्र लाचा। असो काई? हाँ। अरे काई वंडो धंदा। बरे बा। अतराज कोनी। हाँ। कसा आपको गैया बेचना नहीं। बेचना नहीं। औरत को बाजार भेजना नहीं। हमारी हाट उसके सिवा होती नहीं। कहा? बुमला माजली कोई लाती नहीं, लोई पोई सलोई फलोई बनाने को महाराज। अतरा वेंडो धंदा। हाँ। बामण मारवाडीरी एकांदी बाई म्हणजे हाटेन दिकाई। ये दिकाई नी, आपणी देखे तो झुंडेर झुंडच। झुंडेर झुंड। हाँ, हाँ। मरचार साथेम झुंड। मरचार साथेम, गोळेर साथेम, बुमलार साथेम, आतर वजडीर साथेम, देखा आपण। टमाटर साथेम, गाजर। बचत गटे मार्फत। हाँ। ये जे बात छ, बरे बा। ये बंद वे जायचे। हा बा। बायून संकल्प करायचा। बरे बा। बचत गटे मार्फत ये बात बंद व्हायची। हा। अतराज कोनी, आंग काई कोस जेता भाया। बरे बा। कसा आपको गैया बेचना नहीं, हा, हा। औरत को बाजार भेजना नहीं, हा, बरे बा। जीते मर्द की औरत करना नहीं, हाँ। सेवा भाया को हलाली की खाना नहीं। हाँ, काटन खाते जाओ एक परी, नंतरी नंतराई पोटी मत खाते जाओ। हाँ, दुसरेर फायदो मत करो। हा, हा। ए वातेर विचार करा। बरे बा। आंग काई के जो ध्यानेम रकाडा। हाँ। ई बात अतिशय महत्वेर छ। बरे बा, छ। 7-8 कोटी छा गोरकेन। ए भिया। ए भारी वेळा लागरी एक वेन। वा भाई बोल। ए बळी भाऊ के तो हिंड तांडे तांडे ना। ए हाओ। अब तरी वागो एक वेना। अरे आसे वडभाया, कुठे लागला निर्माया? मेळ छेनी तारे समाजेम हो, मेळ छेनी तारे गुरुम। भारतेर लोकसंख्या अनुसार हमने 73 खासदार था। बरे वा। उपरेर फक्त दीच। हाव, दी छना। वोई भी आंध्र प्रदेशेम। बरे वा। महाराष्ट्रेर माई एकी छे। हाव, छे, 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 छे। महाराष्ट्रेर लोकसंख्या अनुसार हमने 33 आमदार था। बरे वा, चाव छे, वा, चाव। आमदार कतरा र? कतरा छे महाराज? तीनच आमदार। हाव, इन मिन तीन। इन मिन तीन। बरे वा। कुकरन समाज सदरी? हाव, सदरी। ए वातेर विचार कोनी किदे? बरे वा, वा। बळी भाऊ, हा। जेन आज 1 लाख रुपया मिनाच। बरे वा। तांडे तांडेर माई एकी वेचाणू करतानी फरतो हिंडत। हो। हमार सोबत कती गोनाब सोजा। बरे वा, हो, वा। मोटो मनक्या समाजेन एकी सारू, हा, प्रयत्न करो। बरे वा। आपणे ए वातेर विचार करी जाओ। हा, करेन चाव। आणि समाज सदारे सारू, वा, सदरवेन एक वेजाई चावणो। हा। ओर सारू आंगेर वात सेवा भाया के लागो। बरे वा। काई को? हा। बिना हत्यारे ती लढाऊ को भाया। वा भाई वा। ए दिल्ली री गादी, हा, रोई जपाया। वा भाई बोल। गोरमार मानिया तो मनायू। ए हाओ। ना तो बुंगळ्यारो सोटा लायू। अरे आसे माया, कुठे लागला निर्माया? मेळ छेनी तारे समाजेम हो, मेळ छेनी तारे गुरुम। हमार समाजेन बिना हत्यार कळो कोनी सदा। हा, कळो कोनी। बिना हत्यार म्हणजे काई? काईच महाराज। लोक काई के? हा। लकडी। लकडी, भाटा, गाळी, बिन हत्यार। ई कोनी। बरे बा। जेन मतदान के, हा, ये मतदानेर किंमत जना समाजेन कळ जाय। बरे बाबा। जना कला वो दिल्लीर गादीरो पाया रोपा जाय। हा, रोपा जाय, रोपा। अतराज कोनी। हा। जना मानिये तो मान जाय, ठीक लागो। बरे बा, हा। इथं भुंगळ्यार सोटा लेन आयवाळो। भुंगळ्यार ला, त्या धबेडीर ला, मानिये तो मानिये, नाही तर माने ही कोनी। देखा आपण, हा। ओर सारू आंगेर भारी सुंदर वात के गोष्ट भाई। बरे बाबा। ही वात जना करना के, हा। जना गोर सदरे कला। बरे बा। कुणस वात को? हा, कुणस? सत करो, हा, पत करो, केणी छ मारी। वा भाई वा। ए केसुला नाई गोर मोरी सारी। वा भाई बोल। ए 12 कोसे पजना दिवो लागिया। हाओ। दिल्ली री गादी खल खल हालिया। अरे आसे माया, कुठे लागला निर्माया? वा, वा, वा। मेळ छेनी तारे समाजेम हो, मेळ छेनी तारे गुरुम। ई वातेर विचार करला। हा। सत करो, पत करो, जागेर जत करो। जतेर वत। झुटो पिसा रुटो भाई। वेळा वक्तेर उत्साही। आपणो समाज आपणेन साई वेवाळो। हा, हा। इतर कोई साई वेवाळो। बरे वा, कोनी बा, करतानी सेवा भाया को। हा। 12 कोसेप दिवो लागिये कला। बरे वा, वा, वा। ए काई इलेक्ट्रिक दिवा लागे? वो कोनी, वो कोनी। हा। 12-12 कोसेप जना आमदार खासदार निवडून आवा जाय। हा। जना गोर केसुला नाही मोर जाय। बरे बाबा। असो सुंदर वात सेवा भाई आपणेन केगे। हा। ए वातेर विचार करा। बरे बाबा। ओर सारू आपण तांडे तांडे विनंती कर रे छा। हा। तांडे मा मारू तुकारी सणलो गोर सारी। हा। तांडे तांडे मा मारू तुकारी सणलो गोर सारी। हा। सोडो आशा माने बनेरी मजेदारी। तो समाजेरो भलो। वा। परंतु हमार छोरी छिच्यापर शिकरे कोनी। हा। आवडा आवडा तांड छ। अरे वा। कती हमार समाजेर छोरी डॉक्टरनी कोनी बनी। हा, छेनी महाराज, छेनी। इंजिनियर कोनी बनी। हा, कोनी। पण न शिके तो काई वच। हा। ओर सारू के। अरे वा। आपणेन एक बात केर छ। हा, हा। न शिके तो काई वेगो। अरे वा, काई छे। एक छोरी, हा, शाळा शिकी कोनी। अरे वा। सावकारे घरेर। सावकारे घरेर। परंतु हुंडार भरोसे प, हाव, नोकरीवाळेन देना। अरे वा, नोकरीवाळेन। जना मुंबईन, हा, माटी वो छोरीन झल्लेगो। अरे वा। आणि ओर मित्र ओन पार्टी मांगे। हा, हा। पार्टी मांगेर टाइमेन। अरे वा। काई घडो शतान। हा। अतिशय बात खराब घडी। अरे वा। उ माटी समाज ओन समजान केगो, हो, की मार मित्र जेवणेन आयो। अरे वा वा। जेवेर टाइमेन, हा, पूर्ण स्वच्छ शुद्ध भाषार माई बोल्यो। अरे वा, अच्छी मराठी बोले। हा, अच्छी मराठी बोल्यो। शुद्ध मराठी। हवी का भाकर, हा, पोळी। अरे वा। हवी का पोळी। अरे वा वा। हवी का? हवंय का वांग्याची भाजी? हवंय का भात? हवंय का वरण? वरण। अरे वा। असे प्रकारे शिकाताणी जना शिकागो, हा, आणि वोनून लियायो। अरे वा वा। लियायर बाद काई वेगो? हा, काई छ महाराज। छोरी अनपढ र। अरे वा। गडबडे गडबडेर माई। हा। जना सदर पेलो वाढन वेगो। शाबास। पण पेली वणा वरण संप जाव। हा। वरण संपगो। अरे वा। वरण हातेर माई लेलदी। अरे वा। वरण हातेर माई लेलदी, पळी एकदा एवढी हातेर, एवढी हातेर माई लेलदी। अरे वा वा। बोलतू बोलतू घबरागी। घबरागी। आणि घबराय टाइमेन काई की? वरण के रायजी देव का वरूनच के। देव का वरून केला। अरे वा। देव का वरून के बरोबर? उठन धाशेरच कीदो, बाटी खायवाळो। खायवाळो घबरागो। हा। पण अशी बात घडी चालू ना। अरे वा। करताणी के, हा, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे। अच्छा महाराज, अच्छा। जो पिल तो गुरगुरल्याशिवाय राहणार शाबास, शाबास, शाबास। नाही। हा। करताणी आपण विनंती करायचा, हा, हमार छोरी छिच्यापर शिक जायची। अरे वा वा। ओर आंगेर बात ध्यानेम रखाडा। हा, हा। आई निवडणुका, हा, मत करो चुकवे जावो एक। वा भाई वा। निवड करो आचे लोकुरी। हो। निवड करो आचे लोकुरी, अविरोध सारी। सोडू आशा बानेपणेरी, वेळ जारी, हा। मत करो भिया केरी, वेळ जारी, हो, हो। वा, वा। विचा भायारी, आहा। विचा भाऊ यारी। हो, हो। निवडणुकीर माई प्रत्येक तांडेर माई हमार मेंबर, बरे वा। अविरोध, हा। सरपंच, बरे वा। अविरोध, उपसरपंच, हा, अविरोध जना निवडन आय। वा, वा। जना तांड हरे भरे रिय। हा। जना आपण उदाहरण दाचा, अरे वा वा। की जत वरांदळीरो तांडो। वरांदळी तांडो। 1500 घरेरो तांडो। 1500 घरेर तांडो। जनाती ग्रामपंचायतेर निवडणूक भी। जनाती अविरोध। अविरोध। बरे वा। सदर अविरोध। हा। आणि ओतराच कोनी। बरे वा। साखऱ्या सरीको तांडो। हा। 1300 1400 घरेर तांडो। अरे वा, एकच नायक आणि एकच एकच कारभारी। अरे वा। असे प्रकारे आपण तांडेर आदर्श जना लिया, हा, जना हमार तांड हरे भरे वे जाय। अरे वा वा। ओर सारू ये वातेर विनंती कररे छा। हा, हा। आणि विनंती करे सारू, हा, आपण ये वाते माईती जर बार पडेर वे, अरे वा वा। तो अंधश्रद्धा माईती बार पडणू गरजेर छ। हा, पडणू गरजेर छ। ओर सारू, वा, एक आपण जो भजन छ, हा, विषयन पकडन, अरे वा। एन सेवालाल महाराजेन तो आपण बलारे छा, हा, हा। परंतु आपण एकना भारत मातान ई वंदन करेर छ, हा, की हमार भारत देशेर माई अरे वा। कुण कुण काई खारे छ, हा, हा। जकोण ये वातेर वर्णन करा, हा, हा। आणि थोडकेर माई वर्णन करताणी वा, वा। आंगेर विषयन सुरुवात करा। हा। भारत मातारी गौ महिमान है, गौ महिमान है, यूं महान से तू, तुम्हारी जननी जन्मभूमि तू, विचारी करे ऋषि मुनि ये तभी तभी ये यूं, यूं रे यूं वो के सके ना। तू स्वर्गेती भीमा। ओहो। पर सोने की चिड़िया करती है बसेरा। वा, वा, वा। वो भारत देश है मेरा। हा। ये भारतेन वो काळेर माई तो लुटेच लुटे, वा रे वा। पण आज भी लुटणो चालू छ। अच्छा महाराज। करतानी ये वातेर विचार करेर छ। हा। पण कुण कुण लुटरे छ? वा रे वा, कुण छ? ये वातेर विचार करा। हा। आपणे देशे माई जना आतरो अत्याचार घडो। वा रे वा। इंग्रज 150 वर्ष राज्य किदे। हा, किदे महाराज। 650 वर्ष मुस्लिम समाजेर लोक मोगल सम्राटेर राज्य किदे। हा। अतरा भला राज्य करेर बाद वा रे वा। हमार देशेन लुटते जाय। हा। आणि लुटेर बाद वा, वा। आज भी वो टाइमेन जे नेता वेगे, हा। वो कसे वे, वा रे वा। वो वातेर विचार करणू गरजेर। अच्छा बापू। करतानी आपणो भजन कच। हा। ए वाचन देखो गीता नेता कसे वेगे दुनिया मार। हा। ए वाचन देखो गीता नेता। जरा ए कसे वेगे दुनिया। ओ हो, वाचन देखो गीता नेता। ए कसे वेगे दुनिया। भगतसिंग, राजगुरु शूरवीर वेगे, देशे सारू हसते हसते फाशी पर वो चढगे, जाता जाता देशेन संदेश वो देगे। रोई कोनी वो नूरी माता नेता। ए वाचन देखो गीता नेता। कसे वेगे दुनिया। भगतसिंग राजगुरु जना फाशी वेगी। हा। फाशीर टाइमेन बरोबर। इंग्रज लोगोन अंतिम इच्छा विचारे। हा। काई इच्छा छ र? बरोबर। तो बोला, हमार हातेर हातकडी खोल। शाबास। हातकडी खोले तो काई हुयो? हा, काई। वोनून वाटो ये एक गळेम पडताणीन रोय। हाव। रोय कोनी। वा रे वा, कोनी। एकमेकेर गळेम पडताणीन, हा, हसेन लगे। वा रे वा। उंदूर माताई कोनी रोई। हा। वो तो केन लगे। वा रे वा। की कला ये वेंडे वेरेच काई? हा। अरे तम मररे नी अब। वा रे वा। हसरे छो का? हा। जना भगतसिंग के लागो। शाबास। हम मररे कोनी। हा। हमारा देशे पर हम शहीद वेरेच। वा रे वा, वेरेच। अरे एकच आत्मा मळोच। हो। हजारो आत्मा मळवे तो हम शहीद वेजा वाढ। वा रे वा वा। पण अशे प्रकारे वो जना शहीद वेगे, हा। उंदूर याडी कोनी रोई। वा रे वा। उजी कोण हुयो? हा, कोण? ए सुभाष बाबू परदेशेन जाना। वा वा। जय हिंदेरा सेना बनाना। वा वा वा, बोल भाई बोल। चलो दिल्लीरो नारा लगाना, इंग्रजेन किदो हैराना। वा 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 वा। रोई ओरे सारू भारत माता नेता। हे वाचन देखो गीता नेता। ए कसे वेगे दुनिया। सुभाष चंद्र बोसेन आता इंग्रज लोक सैन्य स्थापन कोनी करे। वा रे वा। चोरीती जपानेर माई चलगो। हो। आणि वत सैन्य निर्माण किदो। हा। जय हिंद सेना। वा रे वा वा। कोना नारा लगायो। हा। चलो दिल्ली। वा रे वा। तुम मुझे खून दो, मैं तुम्हें आजादी दूंगा। आजादी दूंगा, वा, वा। असे महान नेता वेगे। हा। ओर विमान अपघातेम वा रे वा। ओन मरायो। हा। आणि जना मरो वो। शाबास। भारत माता रोई ओर सारू। हा, वा। की हमारो एक देशेरो वा रे वा। महान सुपुत्र चलगो। हा। असे महान वीर वेगे। वा रे वा। उजी कुण हुयो र? हा, कुण? ए शाहू फुले, हा, आंबेडकर। वा वा। गोर गरीबेर किदे उद्धार। वा भाई बोले। ए नायक नेता परदेशेन जाना, हा, संस्कृत बियानो लायो शोधना। वा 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 वा। शेती करगो जाता जाता नेता। वा वा शाहू महाराज, हा, जर स्कॉलरशिप योजना न काढ, वा रे वा। हमार छिच्यापर शाळा न शिकेवाळ। हा, कोनी बा, कोनी। सावित्रीबाई फुले, महात्मा फुले, हा। भाटा खादे, वा रे वा। कोई गोबर फेकन मारे वोनून, शाबास, शाबास। अनेक प्रकारे अत्याचार किदे। हा। पण वंदूर उद्देशेती ढळे कोनी। वा रे वा, कोनी। आणि छिच्यापरेन शिकाय, हा। जना आज हमार छोरी छिच्यापर शिकरे। वा रे वा वा। अतराज कोनी। हा। डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर। वा रे वा। हमरेन तीन वात देगो महत्वेरी। वा रे वा, देगो, देगो। पेलो महत्वेर वात काई दिनो। हा। जना हम निगराणी बदमाश वेते। वा रे वा, वा, वा। ओ माईती बार काढो। हा, हा। ऊ कायदा निर्माण किदो। वा रे वा। ओ माईती बंजारा समाज लार निकळो। हा। अतराज कोनी। शाबास। मतदानेर हक्क पुरे भारतेर लोकुन दिनो। हो। अतराज कोनी। हा। जेन आपण आरक्षण काचा। शाबास। ई आरक्षणन किदे वेते, हा, तो आज निशाताई नाईक। वा रे वा वा। आपणे जिल्हार अध्यक्ष न वेवाळ। वा रे वा वा। तो ये वातेर विचार करेर गरज। हा, हा। नायक नेता परदेशेम जान। वा रे वा वा। संकरित बियाणो लायो शोधन। शाबास, शाबास, शाबास। ऊ जर शोधन न लावे तो आज ओ, मिलोन जव गहू खाखान मर जायवाळ। मर जायवाळ रा। वा रे वा। पण जे वातेर विचार कना करेवाळ? वा रे वा, सात आठ सारू। सात आठ दनेन वेजाय काई? वा रे वा। अतराज कोनी। हा। पण नायक नेता सारू तो आपण एक वात के दिया। वा रे वा। काई किया? हा। शेतीरो पाया कुण घालो? हा, कुण छे बा? डॉक्टर पंजाबराव देशमुख। हा। करतानी एक वाक्य के देरो। वा रे वा। डॉक्टर पंजाबराव देशमुखे घातला पाया। वा, वा, वा। वसंतराव नाईक तयाचा किंकर। शाबास। त्याने केला विस्तार। वा रे वा, वा, वा। शेतकरी हा कारखानदार झाला पाहिजे। पाहिजे, वा। अतरा महत्वेर वात को गो। हा। अतराज कोनी। बरं। वसंतराव नाईक तयाचा किंकर। शाबास। त्याने केला विस्तार। वा। शेती करा सावकाश, सुधाकर झाला शे कळस। वा रे वा। पाणी अडवा, पाणी जिरवा। हा। ये वात जर वोन किदे वेते, वा रे वा वा। देशेन पाणी न मिळेवाळ र, हा, अन्न धान्य न मिळेवाळ र। हा, कोनी। असे महान वो नेता वेन चलगे। हो। पण आबेर नेता कसे छ? वा रे वा वा। ऊज आपणेन केर छ। हा। गिट्टी खागे, डांबर खागे, रोड खागे, सिमेंट खागे, संडास खागे। वा, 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 वा। ए खागे हती पाता नेता। वा, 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 जना देखो गीता। ए कसे वेगे दानी। अशे प्रकारेती खायेर सीमा देखो, हा। आपणे देशेमेर लोक खात रेत। वा रे वा वा। आपण काई कररे येर विचार कोनी करे। हा, कोनी बा, कोनी। ओर सारू आपण जल्दी सेवालाल महाराजेन बलाणो गरजेर। हा। आणि हे जे देशेर माई घोटाळा चालू छ, वा रे वा। हे घोटाळा बंद कराणो गरजेर छ। अच्छा। करतानी आपणो भजन कच। हा। जल्दी अवतार राई वाळो, भारत।